कृष्णा, हरे कृष्णा, हरे कृष्णा, हरे हरे, हरे रामा, हरे रामा, राम रामा, हरे हरे। जय हो। जय श्री कृष्ण भगवान, जय श्री कृष्ण। कर ली पूजा? कर ली पूजा तो। रोटी टुका कर ले। रोटी तो बना दूंगी। कित हांडी जाओ हो, थोड़ा बहुत घर का नी भी ध्यान कर ल्यो। घर का ध्यान कर ल्यूं? के हो गया, किमे बताओगी? इब्बा तो किम्मे कोनी होया है, बाकी हो ज्यागा। बबलू आया था, थोड़ा सा फर्राटा का ध्यान दे लो। वो बेरा के कहवै था, अक थारा फर्राटा किते गलत चाल रह्या है। घर के बाहर बाहर हांडै है अर भीतर बड़दी कोनी। फूफा नू, फूफा नू, बात सवा को बतांदी ना, के कहणा चाहवै तू? बात है, वो दादा लख्मीचंद नै कही है, ताश घर का नाश बतलाया, कहाँ गई अकल तुम्हारी, अर खेल समझ के खेलण लागी पागल दुनिया सारी। अर तेरा भाई जुआ खेलै है, अर तू बणाणा चाहवै उसनै बॉक्सर। और डट जा, मैं तो न्यू सोचूं वो कामयाब हो जा, अपणे पैरां पर खड़ा हो जा। तन्नै या बात बताई, मैं पूछूंगा, ठीक सै? छो तक ही माल को नहीं आ करे। आजा, रोटी घाल दे। घणी छूट दे राखी है उस ताईं, अर उस चीज का नाजायज फायदा ठाण लाग रह्या सै। छूट न मन्नै उसको कणक ऊपर जेब लागे दिया, दूसरे खेतां में चरया, उल्टी बात करण री। इसे इसे भी बालक हैं जो खेतां में भी काम करें और बॉक्सिंग भी कर ले हैं। चल ठीक सै, चल आगे न्हा ले। उरै आ रे। हाँ भाई, के है? कित जा करै? अकेडमी में। के करण जा करै? अरे भाई, मजाक करण का मूड है के तेरा? बॉक्सिंग करण जाऊँ हूँ, आधा गाम नै बेरा है। तन्नै के सोची? तै किम्मे करी जागा अर मन्नै बेरा कोनी पट्टै। बणाऊं बॉक्सर? भाई, इसा मन्नै के कर दिया जो इतना करड़ा थप्पड़ मारा? कान इब भी ची ची करै है। यो शुक्र मना, ची ची तो सधगी, ना तो तीन लोक के दर्शन कराए दूं तन्नै। जो तू काम करण लाग रह्या है ना, उसमें बेरा पंडित लख्मीचंद के कहै है, गृहस्थ आश्रम चलना चाहिए, हृदय बीच उमंग भर के। जिस तरह कोई भी काम करै ना, चाव में भर के करै। तू बॉक्सिंग सीखै अर खेलै ताश, जुए पर ध्यान हटा ले अर खेल में ध्यान कर ले। तेरी भाभी बतावै थी अक तू ताश खेलै है अकेडमी में। थारै तै कौन बता गया भाई? नाम कोनी बताऊं, उसके लिए फिर जूत बजाओगा। तो हम कुण से रपिये लगाए खेलां हाँ, नुए टाइम पास खातर बैठ गए थे। जिद एक बार माणस मान ले दलदल में फंसा ना, तो नुए सोचे, अरे एक बार चेक कर लूं। अर फिर उसका में गिरदा गिरदा इतना धस ज्या करै, लिकड़्या कोन जा करै। पहले ताश ए खेल लिया करै सारे, पाछै जुआ खेल लिया करै। तन्नै मेरे पे भरोसा कोनी, तेरे तै के सफाई दूं? भरोसा क्यां तै कोनी? और यार, तन्नै उसकी बात पे मान ली, जुआरी बना दिया 1 मिनट में। एक तो बोलण की सोधी ले ले, के कहे तू यार, भाई नै नू बोल्या ना के? अरे अपणा गाम में संस्कृति के सै, शहर में तो पापा बोल रहा, आपां बापू बोलां हाँ, क्यों मुंह सा भरै है? अर हम तेरे खातर गलत सोचांगे, या जिंदगी खराब हो जाएगी। ठीक है भाई, गलती होगी। हाँ, गलती होगी, झगड़ा सै मुंह नै। राम राम ताऊ। राम राम भाई। किसा टेंशन में हो रह्या है? भाई, टेंशन में तो सच्चा हो रह्या हूँ। कै साल हो गए फर्राटे नै मुक्के आला खेल करदे नै, घर की जगह बिटोड़ा कर दिया, कामयाब नहीं होया। ताऊ, न्यू कहा करें, जिस चीज में कामयाबी नहीं मिलै ना, वा चीज छोड़ देणी चाहिए। अपणा और किमे काम धंधा टोह ले इस तै आच्छी। अरे भाई, मानदा कोनी, न्यू कह दुनिया स्वाद लेगी, लाग गया सरकारी। बात तो ताऊ उसकी भी ठीक सै। तू एक काम कर ले ना, वो इब सी ग्रुप के फार्म लिकड़ रहे हैं, उसमें इसका ग्रेडेशन भी सै, भरवा दे, के बेरा ताला ताली लाग जा। फार्म तो भाई देश बिना के भरा है, फिर बात तो कोन बणदी। तो मन्नै बेरा वो घणे फार्म भरै है, लेकिन न्यू कहा करें चोट उसे टाइम मारनी चाहिए जिस टाइम लोहा गर्म हो। इब अपणा पै आदमी आ रहा है, किसे आगे जिक्रा तो करिए ना, थोड़े पीस्यां में काम चल जाएगा तेरा। अपणा आदमी आ रहा है, और ऊपर तै थारे घर में सरकारी नौकरी कोनी, वो फायदा, ग्रेडेशन वो फायदा। मैं न्यू कहूँ हूँ, ताला जमा खुला पड़्या है, देख ले। बेटा, शुभ काम में देरी के, करवा दे यो काम तो। ठीक सै, करवा दूंगा। एक काम करिए, फर्राटे नै मेरे धोरै भेज दिए तो। ठीक सै बेटा, भेज दूंगा। हाँ, मैं बात कर लूंगा, ठीक सै? ठीक सै बेटा। और किसे आगे जिक्रा ना करिए रे। ना, ना। मेरी सासू किसने भर तो लेंदी, खाली लेके चल पड़ी। पहली बात तो तेरी सासू की ही हूँ, इसमें कहण की जरूरत कोनी। दूसरी बात, या मैं काटड़ा का आगे गेर के आऊँ हूँ, वो इतनी के खाओ है, जरूरी है टोकरा भर के लेके जाणा? बात नै इतनी घुमाण लाग री, सीधी ही कह दे अक मन्नै काटड़ा खातर थोड़ी तूड़ी ली है, बाकी मन्नै तेरे तै काम था। स्याणा, ये थूक के बंधे मन्नै कोनी लगाणे आंदे, अर बात नै तो आप घुमाण लाग रहे हो। न्यू बता, काम के है? बताऊंगा, सुणन की क्षमता भी है। यो गला म्हारे पा री ना, यो काढ के दे दे, गहणे धर के आऊंगा। बेशरमाई की भी कोई हद होवै है। मैं तो कह द्यूं ना काढ के नै, अर इसतै पेट कोनी भरै। एक काम कर, मन्नै टेक आ किसे के गहणे। किसे स्याणे माणस नै सही कही है, अक लुगाई गुद्दी पाछै मत होवै। नै ओड़ बात कह दी अक मन्नै गहणे धर आ। अरे नू तो पूछ लेंदी, मन्नै क्यां खातर धरूं इसनै गहणे? फर्राटा नौकरी लाग गै, बाबू नू कह 2.5 लाख रुपये लागेंगे। Our new कह पीसा धेला ठा के ल्यावांगे, ब्याज लागेगा। अर ये टूम है ना, ये गहणे धर देंगे अर नौकरी लाग बस छुटवा लेंगे। नौकरी लागण खातर मेहनत करनी पड़्या करै है स्याणा, अर वा इसके बस की बात सै कोनी। इसनै बस ताश दिखै है और किम्मे कोनी करै यो। तो के चाहवै है, अक यो नू का नू रह जा? अरे नौकरी लाग जा तो ब्याह आ जागा, बराबर का हो जागा। ठंडे दिमाग तै सोच, बाळक तेरे नै, टिक्कर तेरे नै, अर अपणे टाबरां बरगा है यो, दे दे काढ के, मान्या कर किसे की। मैं गलत कहूँ के? जे मैं नू कहण लाग रह्या, असल तो भुंडली करै क्यूं, मेरी जिम्मेवारी है, मैं बनवाऊंगा तेरी टूम। तू तो दे देगा मन्नै बनवा के, पर आगले का तो भावै कोनी, लागेगा क्यूकर वो? अरे वो कोनी लागदा, केपी तै बात करी सै, वो लगवावै सै। अर बीच में एक माणस सै, 2.5 लाख रुपये लेगा। ज्यां तै कहूँ सूं, इसे इसे मौके फेर नहीं आ रहे। के बेरा कौन उल्टा कर जाएगा, अगला पीसे दे देगा, अपणा फर्राटा नुए रह जाएगा फेर। देख स्याणा, मैं नाटदी कोनी टूमां नै, अर इन बिना तो मन्नै जाड्डा भी कोनी लागदा। बाकी आजकल दुनिया का भरोसा कोनी। ल्यो, कान्ना के भी द्यूं के? एक बार रिस्क तो लेणा ही पड़्या करै। आगा किसे नै कहूँ, कान्ना के भी दे दे, कदे कम पड़ ज्या। रुपये 2.5 लाख सै। गुठे ले जाओ। ठीक सै, जरूरत पड़ेगी कान्ना के देणे पड़ जांगे। कोई ना। ठीक सै, आगे दे काढण तूड़ी, आजा। भाई फर्राटा, तेरे बाबू नै बात कर ली सै तेरी नौकरी की। अरे बाहर भीतर थोड़ा कम हांड्या करै। ठीक सै माँ, ताने क्यूं देवै है? मैं समझूं हूँ, मैं गलत राह पे चढ़ गया था, लेकिन उसमें मेरी के गलती है? मेरी संगत ही इसी होगी थी। बात सुण ले छोरा, इब ती तो तेरे तै गलती हुई थी, आगे गलती म्हारे तै भी हो जाएगी। जैल फैल चाल्यां नै सारे मिलके कुटांगे। बस इबे जमा ए गेल्ला पड़ लिया छोरा कै। हाँ, तन्नै ए तो बिगाड़्या है यो। फेर के करूं, मैं तो माँ सूं, न्यू के पिटदा देख्या जा सै? बात गेली मेर लेगी इसकी। ना मरवा दूं। डट जाए माँ। लो। थम नू कहो थे ना, वो पीसा जुगाड़ करियो। ये इसकी भाभी नै टूम दी है। हमारे विक्रम होरां के गहणे धर आइयो। अरे टूम ले आयो तो ठीक करया, बहू तो नाराज नहीं हो जाएगी? कदे फर्राटा नै नौकरी लगवाण के चक्कर में तेरा घर उजड़ जा। बाबू, एक बार तो भड़की थी, फेर मन्नै वा समझा दी, यो म्हारा टाबरां बरगा है, अर टूमां आगे अचार घाल लांगे। जै मान ले यो नू का नू रह गया तो फेर मानगी। नू बोली ले जा स्याणा, कोई दिक्कत कोनी, बिना के मन्नै जाड्डा लागै सै। ठीक सै बेटा, यो काम बण जाएगा तो सरकार में अपणा सिर हो जाएगा। अर फर्राटे गेल ले जाइए, वो पीसे लेकर काऊ तै बतला लिए। वो फार्म फूरम दाऊ भरिए भाई, क्यों जै किमे गड़बड़ होगी ना, तो नू कह अरे बिल्ली नै ताक्कू साग भतेरा हो है। मुश्किल तै टूम बेच कर फेर पीसे इकट्ठे करे हैं, हम तो मरे लिकड़ांगे। भाई, मैं भी समझूं हूँ, पर जो गलती गैल नै होगी, वा फेर कोन दोहराऊं। पूरा ध्यान रखूंगा, फार्म भरूंगा जब। ठीक सै तो बापू के ले जा, जा। आ जा भाई। चले जा, जा। बैठ जाए वहाँ। पिछाणे कोनी जी, कौन सा गाम तै हो? झज्जर तै आए हाँ जी। अच्छा। वो रामफल नै जिक्रा करया था, आपका छोरा सरकारी नौकरी लाग रह्या फर्राटा। न्यू है, म्हारी छोरी भी स्याणी हो रही है, तै न्यू सोचां थे रिश्ता हो जा भाई। हाँ जी, रिश्ता तो करणा ए है। तो देख लो जी। देख तो लेंगे, बुरा ना मानियो जी, एक बात पूछ लूं, ब्याह किसा करोगे? बाबू, क्यूं इतनी गाव है? वो कवि नै एक बात कह राखी है, लखमी चंद कर नीठी काण, ना काम चले भाजे तै, परम गति को जीव चल्या जा, बुरे कर्म त्याग के तै। अपनी दस नौ की कमाई तै काम चालैगा, दूसरे धन पर नीत ना धरै। क्या ही कमी है अपने? वाह जी वाह, मान गया आपने। हमनै आज बेरा पट गया कि दुनिया पे इंसान भी रह रहे हैं, नहीं तो धन के ऊपर नीत गां दे बार कोन लगावें। पर न्यू कहूँ जी, अगली बात बाद में कर लेंगे, एक बार छोरा दिखा दो। म्हारी तो लोह की लकीर या है जी, आगली बात और पिछली बात तो, जै थम नारियल रुपये ब्याह तो कर दो, तो मेरे छोटे भाई नै मैं बुला दूँ, ना थारी म्हारी है राम राम। रपिये नारियल का रिश्ता तो कर लेंगे जी, आपकी छोरी नै कोई सूखी विदा कोनी करै। एक बार छोरे नै बुला दो, उसनै देख तो ल्यां। छोरा तो बुला देंगे, उसके के थम घुंघरू तोड़ोगे? फर्राटा रै भाई, एक बार बाहर ना। पूछ लो एक बार। राम राम जी। राम राम। पूछ लो जो पूछना चाहो। बेटा, कड़ै है पोस्टिंग? हिसार है जी इब तो। चलो, नजदीक है। कर ले बेटा काम। आपने जम्मा एक दो बात करी, वो किसे स्याणे माणस नै कह राखी है, भैंस लेणिये का अर सगाई करणिये का पेटा कोनी भरया करै। थमनै एक ए नजर में काढ लिया अक छोरा ठीक सै। पेटा तो बेटा तेरी बातां तै भर गया म्हारा, अर हम अपने आप नै खुशनसीब सोचांगे अक थारे घर म्हारी छोरी आ जा। मेरे बाप का बुरा ना मानियो जी, और न्यू कह्या करै थोड़ी उम्र हो जा ना, क्यों पहले पीसे का उछाल कोन्या था, ये माड़ा उछाल होया है, ये नौकरी लग गया और ये सारी चीजां की मौज हो रही है। ठीक सै, हाँ, सुथरा दिन देख के ना हम देखण आ जावांगे। और जै संजोग तो मान ले अपना दाणा पाणी होगा इस गुड़िया के घर में, तो ब्याह भी हो जाएगा। ठीक सै। कोई बात ना, हम बेरा पहुंचा देंगे। हाँ, और मैं रोटी पाणी बनवा दूँ, हैं? रोटी नै तो रहने दो। अच्छी बात करो जी, नाड़ पर पां धर के चले जाओ, इस तरह से हमारा सबर हो जाएगा। रोटी खाए ना, उंगली कोन जाण द्यां। ठीक सै बेटा। हाँ, बतला लो बाबू थम इतना, हैं? सुनो के? मैं तो न्यू पूछूं था जी, ब्याह तै पहला जो बात खुल जा नै, वो सही रहै, पाछै मुंह भुंडे होंदे हांडैं। और के मैं दहेज मांगू था? हम समझां जी, छोरा जो सरकारी नौकरी लग गया ना, घर की चारों कूण हल्लै है, कसर ना छोड़ां, आप बेचिंता रहो, बढ़िया ब्याह करांगे। तो आप भी चिंता ना करो, म्हारी ओड़ तै पक्का है समझो रिश्ता यो। और बताओ, ठंडा ठंडा मंगवा दूं? ना, रोटी खा लेंगे जी इब तो। मेरे हाथ में तेरा हाथ हो। क्या देखण लाग रहे हो? कुछ ना, बस न्यू देखूं थी कि मन्नै कदे सपने में भी कोनी सोचा था कि मेरा लाइफ पार्टनर इतना सुंदर होगा। ना रे, सुथरी तो मेरे तै तू है, और वा भी बहुत घणी। लेकिन मन्नै एक बात बता, एक हफ्ता बाद तेरै न्यू क्यूकर याद आई अक मैं सुथरा हूँ? किमे चाहिए के तन्नै? या तो आपकी सोच है कि आप मेरे बारे में के सोचो हो, लेकिन न्यू कहा करै कि हर चीज कुछ पाण वास्ते कोनी कह्या करदे, कुछ चीज दिल तै भी निकल्या करै। आप सुंदर हो तो हो, मानो चाहे ना मानो। मान लिया मन्नै तो, लेकिन एक बड़ाई तेरी मैं भी करना चाहूँ हूँ। क्या? मेरे कानी तै ध्यान हटा के अपना ध्यान काम में भी कर लिया कर कोई। अच्छा, अब भी मैं काम करूंगी? आप नौकरी लाग रहे हो और मेरे ब्याह ने कितने दिन होए? 4 दिन सारे होए हैं। फिर के बात होगी? 4 दिन होए तो इस बेड के सिम ए रहोगी? सवा महीने बहू काम कोनी करै, अगर आपनै पता हो तो। म्हारे वहां तो करै कोनी। थारे वहां की रीति रिवाज अलग हो है, म्हारे यहाँ तो आते ही अगले ही दिन तासला उठा ले, वो भी गोबर का। और जद घर तै बाहर निकलेगी, जद तो अच्छे बुरे का ज्ञान होगा। तो गोबर का तासला वे उठाया करै जिनके आदमी खेतां में काम करे करै। मेरा बटेऊ तो नौकरी लाग रहा है, मैं क्यों करूंगी? तेरा बटेऊ नौकरी लाग रहा है, लेकिन तेरा बटेऊ नौकरी लगवाया किसने है? जिसने लगवाया है वो जमींदार ए है। मेरा भाई मेहनत करे है और घर नै आप ही पशु राखां हां, तो काम तो करना ही पड़ेगा। ठीक है भी, कर लूंगी। अक इब्बे जाके तसला गेर के आऊं। अर एक बात सुन ध्यान ते, मेरी भाभी का फोन आया था, न्यू कह रही थी वा, जद नया नया ब्याह होया करै नी, घर नै चार पांच गेड़े मारे करै, अर थम एक बार भी कोनी लेके गए मन्नै। अरे मैं तो तन्नै दूसरे दिन थारे घर नै मिलवा के ल्यांदा, थारे घरक्यां नै गाड़ी क्यों नहीं दी? वे रपिये थे, वा तेरी एफडी कराई गेर दी, इब वा के काम आई? तो मेरे घरक्यां नै तो बोल्या था कि गाड़ी ले लो, थम ही नाटे थे कि छोरी के नाम करवा दो। अरे हमने सारे क्यों धासै है, मेरा भाई नाट्या था, वो है लखमी चंद का फैन। न्यू कह है 10 नूहां की कमाई तै काम चालेगा, न्यू काम ना चाले। सारे सारे रोड़ गेरे हम तो। Our new न्यारा कह है, अक पराए धन पै आस ना राखो। फिर ठीक सै, भड़क क्यों लो हो? एफडी तुड़वा लो, वा कौन सा किसी और की है, वा भी तो थारी है। इब ले लो गाड़ी। आहो, इब्बे ना तुड़वाण दे है, तुड़वाऊंगा लेकिन मेरे गोड्डे। इब चार जगह जाके आऊंगा, जद जाके न गाड़ी की तसल्ली होगी, फेर तन्ने मिलवा के ल्याऊंगा। तेल लागेगा, उस तै डबल भाड़ा लागेगा, सारी बड़ मर है, लेकिन दिमाग वाली बात हो जा है। तम तो भड़क ही घणी लेवो हो। जिस दिन भड़क लेणी छोड़ दी ना, यो बडला भाई अनपढ़ ढीठ, इस घर का के बेरा के बणाए देगा। रजनी, ये बासण भी आड़े धरया है, मैं नू कहूँ खा लिया इसने खून, फेर नू कही पाणी ताता हो गया। ए रजनी! हाँ? तेरे तै मटका भीतर कोन टेक्या गया? क्यों, तेरे हाथ टूट रहे हैं? ए, मेरे हाथ कोन टूट रहे, मैं तो बिटोड़ा में जा रही थी, सारा घर का काम करके गई थी, एक यो ही तो भीतर टेकणा था, फेर तन्ने मैडम ने पाणी भी ठंडा चाहिए। मेरे बस का नहीं है यो काम करणा, किते फूट फाट जांदा, फेर तम सिर पर चढ़ के नाचदे। तो तू ना टेक जांदी, अगर मेरे तै कोन टेक्या जा, मैं टेक जांदी। ये क्या हो गया? ये दोनों आके क्यों सींग उलझा री सो? माँ देख के फालतू में सिर पर चढ़ी रही, यू काम कोनी करा, यू काम कोनी करा, आप कोनी करा जांदा तेरे पे? ए, मेरे पे तो घणा ए करया जा है, पर शायद तन्ने ठाली बैठ के खाण की आदत हो रही सै। बेबे, एक काम करो, लड़ो ना दोनों की दोनों, मैं धर दूंगी ठा कै नै। आए माँ, ईब टेक देगी, यो सारा पाणी ताता हो लिया। मैं इसने नुए कह के गई थी, सारा घर का काम करके गई थी, माँ बेबे ठा के धर दिए, जै मेरा मुंह फूक दे रे, मैं पहले ए धर जांदी। कोई बात ना बेटी। दीदी, छो में तो आवे ना, मैं तेरे देवर गेला बात करण लाग गई थी घर न जाण वास्ते, इसलिए मेरे ध्यान कोनी रहा। अच्छा, या बात भी मन्ने ए बताणी पड़ेगी तेरे तै। ओ तड़के आड़े तै गया था लिकड़ कै नै। ए ब्याह तो म्हारा भी होया था, बाकी तेरे ही ढाल रात दिन है ना पूंजड़ा का कोनी बंधे हमी। घर का काम करणा पड़े है। रजनी, या बात तो ठीक है बेटी तेरी जेठानी, न्यू ना होया करे सै, घर का काम तो करणा पड़ेगा। अच्छा, इसका मतलब थारे दोनों की ताल एक ए है। थम कोनी मेरा घर बसण दो, जिस तरह थारे हालात हो रहे हैं। मेरे बाप ने मेरा सरकारी नौकर वाले गेला न्यू कोनी ब्याह करा था, इस करके करा था ताकि मैं आराम कर सकूं इस घर में। ए, वो सरकारी नौकरी क्यूकर लाग गया सै? म्हारे जी ने बूझ के देख, घर की चारों कूण हाली सै, मारे सै बातां ने। चाहे कोई किस तरह भी लाग गया हो, मन्ने तो लाग गया मिला, बात खत्म। ए तो फेर के बात होगी? तू न्यू ना कहंदी दीदी, मैं कर लूंगी काम, मेरे तै गलती होगी। ना करूं मैं काम, नौकरानी बनकर कोनी आई थी मैं थारी। मेरे बाप ने महारानी बना के भेजी थी और महारानी बनकर रहूंगी मैं इस घर में। ए उरे नै सुण, महारानी तो कोनी बने, तेरे दो उठदी कै लागर, दो बैठदी कै, तू तो दड़ दड़ काम करे, रुके भी कोनी। या ही कसर रह रही है और या तम पूरी करवा के छोड़ोगे एक दिन। मन्ने तो देख लिया आंदे सार, 4 दिन मन्ने आई हुई नहीं होए और थमने वही अपने सासू जिठानी वाले लक्षण दिखाने शुरू कर दिए। ये तो के लखण दिखा दिए? हैं? तू इतनी स्यामी बोलण लाग रही, सासू का भी और जेठानी का भी। चुप रह जा। इसके ये संस्कार दिए हम इसके घर हाँ, दिए हैं मेरे बाप ने तो मुझे ये संस्कार। दिखणे लग रहा, कैंची की ढाल जबान तर तर चाले, तेरा घर का काम में हाथ कोन चालदा। ये तो चुप रह जाए तू भी, क्यों तमाशा दिखावे सै? तमाशा मैं दिखाऊं माँ, तड़के 4 बजे उठ के लागूं, 10 तो डांगर बंध रहे, के के करूंगी मैं एकली? तेरे तै बणे ना उतना कर लिया कर, ना तो बेबे बेशक टाल कर दो, मैं कर लूंगी, मैं बन जाऊंगी इस घर की नौकरानी। हाँ, इस बड़मा ने लेके ना झूलना, उसमें झुला दो। क्यों छाती और देखी जाएगी, रहण दे, इसने मैं आपे ठा दूंगी माँ। फेर न्यू कही मेरा कड़ मा दर्द हो, रहण दे माँ, ठा दूंगी मैं। बाबू, के नतीजे आए? किमे बेरा पट्या? इलेक्शन होया था। सारी दुनिया ने बेरा है भाई, मोदी जीत गया। फिर तो सही काम हो गया, मेरा वोट है ना, जीत में गया है। अरे भाई, तेरे एकले तो कोनी जीत्या, सारे देश ने वोट दिए है ना, जब जीत्या है। भाई, बोरी वो गेर के जाणे जो हारे, और जीत्या वो गेर के जाणे, अपना काम तो काम करी चालेगा। अर वो बाड़ी सुक्कण ला रही, उसमें पाणी ला दे। बाबू, माड़ी खांग लाग गै सै, और 2 दिन डट के ला दूंगा। क्यों जी ने बिचारया है? हाँ, तू खांग के चक्कर में पड़्या रहिए, वा बाड़ी सारी बळ जाएगी। तो जो नीति कही थी मन्ने, सान हैंडल मार देगा और वो ला देगा। और न्यू बता, मैं घाम में बळूं, मन्ने मतलब जी तै मार के राजी है के? खुद ना करिए किम्मे भी, दूसरे ती अपना काम उठाई जाइए। तो मेरे के लिए पड़ रहा है, मतलब मैं मरना चाहिए घाम में, और मैं ले मैं माड़ा हूँ, उड़े घाम में बळूं, मेरे जाओ बीमार पड़ूं, जितना स्वाद आओ है। तन्ने काम तै मतलब है के? वो उस वाली बात सै, तन्ने के चाहिए? जल चाहिए, एक बोले उस वाली जान चाहिए, वो वाली बात सै, तन्ने काम तै मतलब सै, मेरे के लिए पड़ रहा है। भाई, अपना काम खुद करेगा ना, वो ही सही हो है, दूसरा के भरोसा रहे। ठीक सै, चले जा हम। अरे क्यों करी थी भाई खेती तन्ने, इतना डर लग गया है तो? के करा, पेट खड़ा करवाओ है, कड़ कैसा कर दे, जरूरत कोन थी। पेट खड़ा करवाओ ना तो जाया कर, खेत में संभाला कर। जा सूं। तुझे देखे मेरी आंखें, इसमें क्या मेरी खफा है, हाल क्या है मेरे दिल का, ये तो बस मुझको पता है। क्या हो गया तेरा हाल के दिल के? मेरे दिल का हाल ना छोड़। हाँ। ठीक सै, अपना हाल जाण इब। मैं तो अपना जाणन लाग रहा हूँ, ये गाने गाण की उम्र कोनी रह रही, आई समझ में? तो गाने गाण की उम्र में थमने गाण ना दिए, अर इब गाऊं तो जले है। जलन की बात कोनी, नू कहा करैं, घर गृहस्थी आले आदमी सां, और समाज में जो प्रतिष्ठा है ना, वो लोग, कोई और आ जाए मेरी जगह, के सुणे वो, भाई राजेश की बहू तो कसूती गिरकाणी है। किमे गिरकाणी नहीं है, और घर गृहस्थी आली बात सुन मेरी। हाँ। उसका फोन आया था। किसका? रजनी का। के कहती? रोवे थी वा फोन पे। फोन पर रोवे थी? और के? के बात होगी सी? मैं बता तो दूंगी, पर ठंडे दिमाग तै सोचिए, छो ना ठाइए मेरी बात तनै सुन के। छो तो तू ठुआ देगी, तेरे दो चार धरूंगा ना, फिर आपे बताओगी तै। क्यां तै रोवै थी मेरी बाण? ये मेरे धरण की कहो ना, ये थारी बेबे के धरे हो ना दो थप्पड़, तो आज वा रोवे ना। किसी बात करण लाग रही तू? क्यां खातर धरूं मेरी बेबे के? आगा खावै तेरा वा। आगा का कोनी खावे, मेरे आगे जै वा काम करती ना अड़े, तो या नौबत ना आवै मेरी गैल फोन पर रोवे। एक बात बताऊं, सारी उम्र आगे जाए काम ए करणा हो है। मायका एक इसी चीज हो है, जरा दो घड़ी सुख का सांस ले सकै छोरी। सुख का सांस तो थमने डोब दिया उसका। यहाँ अड़े काम की कहती, थम उसके लाड लड़ाया करते, भूल गए के उन बातां ने? तो थपेड़े मार दूं तेरे कहने तै उसके? अक घर तै काढ दूं उसने, कह दूं खड़ी और लाग जा। तेरे उन जिसवां काम करे के वा? देखी इब छो ठावे है, अड़े वा काम सीखे ना तो अपने सासरे में काम करे, आज उलाणे ना आवे। क्यां के उलाणे आगे तेरे? तन्ने कौन सा उलाणा मिल गया? उलाणे मिल गए, उसकी जिठानी, उसकी सासू, उसका जेठ, उसका सुसरा भी नू कहै काम कोनी करदी वा। उस पर काम बणे ही ना, करे कित तै वा? मैं इब्बे जाऊंगा। सुणे, इब्बे जाऊंगा, फेर गलती करण लग रहा है, इब्बे जाऊंगा। के करेगा जाके? के गलती होती? जाके पूछूंगा अगले तै, क्यों मारे हैं, क्यों कहो छोरी ने? और मैं थारे तै या कहना चाहूँ, उत वा सीखेगी ना, काम में पक जाओगी तो उलाणे कोनी आवेंगे। मुंह ठा के चाल पड़ा, फेर वही गलती करण लाग रहा है। उड़े जाके फेर उसकी मेर ले लिए। क्यों? तन्ने देख के तो उतरे फूली ना समाओगी, उसके पाँव ऊपर ना हो जाएंगे। किमे काम करदी होगी, उसने भी छोड़ देगी, फेर उसने ला के अड़े बैठा लिए। बेरा सै, ब्याही थ्याही बेटी सासरे अच्छी लागे सै अक पीहर में? स्याणी, बात तो ठीक कहवै तू। नू कहा करैं बेटी ब्याह पाछे ना आगले घर की हो जाए है। अगर आप ही जाके बैठांगे ना, तो फिर उसने राह पा जाएगा कि भाई मेरी सपोर्ट में खड़े हैं, तो दूना काम बिगड़ेगा। और जे या समझ पहली आ जावे रे, बेटी सीखे बाप घर, करे आप घर, माँ तो थी कोनी, के गाल देती होगी उसकी सासू, उसकी जिठानी, इसकी भाभी रांड ने किमे सिखाया नहीं। सही बात कहो स्याणी, तेरे चक्कर में हम भी गाल खाण लाग रहे हैं। अगर मैं शुरू दिन तै नहीं नाटूं ना काम की, तो आज वा छोरी क्यां नै को और। ना, जब तो मैं मेरे मारया करता थप्पड़, मैं बुरी लाग्या करती, मेरी बेबे ने किमे ना कह। कोई बात नहीं स्याणी, गलती हो जाया करे आदमी तै। नू कहा करे इंसान खता का पुतला है, कदे कदे गलती हो जाया करे, माफ भी कर दिया करे। ठीक सै, जे या बात सै ना, जे तेरे धोरे फोन आवे ना रजनी का, तो चला ना जाइए उड़े। ना, ठीक सै, कोन जाऊँ मैं। हाँ, कदे मेरे पीछे तै चला जावे। ना, ना, बार त्योहार तो दुनिया जाया करे, बार त्योहार पर चले जावांगे। बार त्योहार की बात अलग सै। अब जाओ, मैं लेके आऊँ रोटी। माड़ी शांति भी कर लिया करे, नू गल में नहीं गल्या करे। अच्छा, गल में भी मैं ही गल रही हूँ। मैंने कह दिया तेरे ते एक बार कि भ्याणी तै सामान दुआ के ला तो ला। अरे भ्याणी किमे अलग बणा के, गाम में तै लिया, कोनी मिली आज संग भ्याणी जाण की। गाम में सामान अच्छा कोनी मिला और मन्ने कोनी चाहिए वो टेम्परेरी। और तो के हो गया? क्यां तै गदादळ ठा रख्या है? किम्मे ना हो रहा भाभी, नू कहे भ्याणी तै सामान दुआ के ला, मेरी आज संग कोन जाण की, मैं नू गाम में तै लिया। आसंग ने के हो रहा है? बुखार ही तो हो रहा, फिर दवाई ले लियो पाछे। तन्ने बेरा है, किसी की जिद्दी खोरी सै, ले जा ना, कड़े का घर ना है, छूटै पैंडा। तम तो होर आग लगाया करो घर में। डट जा बुढ़िया, क्यों कांस करण लाग रहे हो? के है फर्राटा? भाई के तो किम्मे कोनी, अर के फेर इसने सब किम्मे बणा राख्या है। सिर्फ भ्याणी जाण की बात है, मैं नू कहूँ मेरी आसंग कोनी, गाम में तै लिया सामान, पर जिद्दी बांध रही है भाई या तो। भाई या जिद्दी बांध रही है, पहले तेरी आसंग नहीं तो दुआई लिया, अर फेर इसने भ्याणी ले जा। अरे या सब के मोह छोड़ के गेल कर अपना घर ना आएगी, तो तेरा फर्ज है कि इसका तू ध्यान करे। भाई ये चोचले आले ध्यान कोनी होया करे, ध्यान और भतेरे हो हैं। चोचले किस चीज में है? सामान दुआण में चोचले है? अभी नवी नवी शादी हुई है तो सामान लगाऊंगी नहीं मैं फिर मेकअप का? डट जा बुढ़िया, समझाण लाग रहा इसने। तू नू कर, चल, मैं तो संजय की दवाई दुआ ल्याऊं। और बुढ़िया ले जाएगा फिर कोई बात कोनी, ठीक सै? कह दूंगा मैं इसने। इनने तो गदादळ ठाणा है। इन्हां छोटी छोटी बातां के ऊपर बाबू हर रोज लड़ना आ गया, बेरा नहीं के के ज्ञान करेगी। अपना जूत बाजे और वो बजरंग डोलिया पर देख कर स्वाद लेगा फिर, ठीक सै, हैं? भाई मैं के करूं, मेरा चिड़चिड़ा स्वभाव हो रहा है, या इसने समझदी कोनी। आपका नहीं हो रहा चिड़चिड़ा स्वभाव, थम किसी और के बहकाए में आ रहे हो इस टाइम। ये बात करने मेरा साजिक रहे से सपोर्ट मारूं। डट जा तू। ए बुढ़िया, फालतू नहीं बोल्या कर। चल मैं दवाई दुआ ल्याऊं तने। जा आइयो फिर मैं। आ जा। ना, थम कितने बड़े बण के दिखाओ उसके सामने, हैं? कुछ तो हमारे दोनों के बीच में लड़ाई बज रही है, ऊपर तै थम बीच में घुस जाया करो। तेरी जबान का कारण है, जै या कंट्रोल में हो ना, भीतर रखे इसने, तो घर में कलह कोनी होवे। तो थमें क्या मतलब है बीच में बोलने का? मैं अपना आदमी तै कहण लाग रही हूँ, सामान दुआ के ला, थारे तै कह रही हूँ। अरे तेरा आदमी के आसंग कोनी बाबा खड़े होण की, कम तै कम नू तो देख ले। डट जा इबे। चल तू। ये लड़ा सै। एक डट्टू एक गल में गल जा है। सारे काम मैं ही करूँ हूँ। बीमारी ने बढ़ा नहीं करें। घर में रोला करया करें के? पागल, दुनिया स्वाद लेगी। घर में रोला करके कोई राजी कोनी भाई, लेकिन बीमारी डॉक्टर आली कोनी, बात किमे और है। डॉक्टर आली बीमारी कोनी, बात किमे और है। के है? मेरी नौकरी छूट गई। किस तरह जाऊं? या जो नई सरकार बनी है, इसने चेकिंग करवा दी सारे की। अर केपी ने मेरे सारे कागज डुप्लीकेट बनवा के लगवा राखे थे, थ्या गे। मैं सोची, जब 420 के केस में थ्या गया, तो लांबा जागा। इसते बढ़िया मैं खुद ही रिजाइन दे के आ गया। अरे फराटा, मन्ने तेरे ती कही थी, दूध का बोहड़ा लासी ने फूक मार मार पिया करे। उसने फर्जी कागज ला दिए, तेरे आँख कोनी थी के? तन्ने देखे कोनी, असली है कि नकली सै? उल्टे काम आओ तन्ने। मेरा इसा जी करे, तेरे पाँच चार थप्पड़ मार दूं। मार ले भाई तू भी, या जिंदगी घणे मारण लाग रही पहली ए। वो सर्टिफिकेट हमें कोनी समझ में आवे, सीरियल नंबर, रोल नंबर, सब किमे सेम था। इब अगला कित्ते एडिट करवा के ल्या रहा है, मन्ने के बेरा, भगवान सूं मैं कोई। इब के बेरा तू के बोल रहा है, मैं हंस का के बीन बजाओ, मेरे समझ में कोनी आंदी। बाकी चल, धमका तो मैं दूंगा, सुसरे की सींडी बंधवा दूं, चल, पाँच चार थप्पड़ मार ले, पूरे तो हो जाएंगे। किसके मार देगा थप्पड़? कालू के। किमे आणी जाणी कोनी भाई थप्पड़ मारण में, अगला उल्टा केस कर देगा। अकेला रिश्वत लेणिया गुनेगार कोनी होंदा, देणिया भी गुनेगार हो है। एक काम करिए, उसने किमे कोनी कहा, कदे गांव वाले स्वाद लेने लग जा। अक पहले तो लगवा दिया, अर इब इसे गेली पड़े हैं, उसकी गलती कोनी लिकड़ेगी। अब तू घर ने या बात फूटिए ना, क्यों मान लिया आपां कहांगे ना, तो तने बेरा है, आजकल टेम इसा है, समझूं मैं, थारे ते भी समझे, ठीक सै, आजा। राजेश रे, ओ राजेश। हाँ बाबू। हाँ, क्या हो गया? वो रजनी का फोन आया है, इब चालना पड़ेगा। फिर रोजाना फोन आओ उसके तो। अरे तू समझे वा बात कोन्या, वो बटेऊ सरकारी नौकरी ना लाग रहा, बवंडर मचा रखा था ब्याह करण खातर। बाबू, अगर या बात तने कही है ना, अगर या साची पागी, तू ना गुठली नहीं चला दूं ना, तो मन्ने कुण कह देगा कि वो अजय का छोरा है? भाई, थोड़ा शांत दिमाग। रामफल का फोन आया था मेरे धोरे, अक वो बटेऊ नौकरी तै हट लिया। पहला उड़े चालांगे, तसल्ली करांगे, बाद में किमे कहानी होगी ना, वो अपने आप देख लेंगे। बाबू, पहली मारे सौ जीते, थाने में चालांगे, पहली केस ठोकांगे और बाद में बात करांगे। बावळे हो रहे सो के, जो रिश्ते हो ना, कच्चे धागे की डोर होवे, टूटा पीछे जुड़ा ना करे। अरे तू गोली मारन डोर के, अरे छोरी की जिंदगी का सवाल सै, मिनट दो लागू ना खराब कर देणी। ये गुस्से में ना रिश्ते ही टूटा करे, ठंडे दिमाग ते जाके बात बूझो उनने। अच्छा, ये बात बूझे जावां, बात बूझ के फिर फैसला लेवांगे। पागल हो रही के तैं? वा छोरी है ना, छोटी छोड़ के मरी थी मेरी माँ, और हाथी पाली तेरे के याद कोनी। इबे के समझाई थी थारे, वा याद कोनी। बाबू, इब थम ही समझाओ इन्ने। समझ रहा हूँ मैं। लड़े जाओगे के? चाल उड़े चाल के बेरा पाट लेंगे ना भाई। ठीक सै, चल। अरे सुन ले मेरी बात। हाँ बाबू। उड़े शांत रहना है, थोड़ा बैठांगे, बतलावांगे और फिर बात बात में बूझांगे के चाल रहा है। बाबू, अगर कमी उनकी पाई ना, तो उड़े खड़ा खुंड बाजा, पहला बताऊं तेरे आगे। तू चुप रहिए, मैं अपने आप देख लूंगा। ठीक सै। पहले सुन लियो, फिर देखियो कमी किसकी सै। हाँ, ठीक सै, सुन लूंगा मैं, तेरी तो ढाई साल न्यारे देख रहे हैं। हाय, हाँ, वो माँ। कड़े चाल के जा रही छोटनी? भीतर सूती है माँ, बेरा नी। उसका सोणा पूरा होगा कोनी? ए माँ, घणा झगड़ा ना करया कर, कोई फायदा कोनी। मन्ने थारा बेटा बताओ था, उन्ने समझाई हूँ। नू कह है, लुगाई ने मारे ने तो तीन तरीका तै मारे, एक पेट में, एक गोदी में अर एक आंगली। जब बालक तो हो जाएंगे तो या किते जाण जोगी सै कोनी। अर इब या छोड़गी ना, जांदी रहवेगी, क्यों खामखा ने घर उजाड़े माँ? के मतलब सै तेरा? माँ, मतलब ठीक कहूँ हूँ, अगली धमकी दे दे एक सेकंड में, अगर छोड़ के चली जाएंगी। अर तन्ने नू बेरा है, तलाक होते आनी बार कोन लागे आजकल। ये तो बेबे, या नू धमकी दे जागी तो क्यूकर पार पड़ेगी? थम डर डर के मरे जाइयो। अच्छी बात करे है माँ, ओ नू कहा करे है, बड्डे स्याणे कह के गए हैं, बोला राड़ तै तो बाड़ भली। जब तन्ने नू बेरा है अक वो गोबर है, और गोबर में डला मारांगे तो छीटम छीट आप ही होवांगे, उसका कोई फर्क कोनी पड़े। और माँ, घर बसे का बसा रह जाएगा। क्यों, मेरा छोरा में किमे कमी सै? अच्छा सरकारी नौकरी लाग रहा, अच्छा लंबा ठाडा सुथरा रहा। बस माँ, तन्ने कोनी बेरा, हमने तू ही ना बताई। अक चिंता करेगी, नौकरी तै हट लिया वो। अर इसकै गोदी आंगली हो जाण दे, ताकि या भाज ना सकै। हमने झूठ बोल राखी है, तू भी झूठे बोली राख। हाय, कद हट गया फराटा नौकरी पै तै? थमने बताई भी कोनी। मेरे ती थारा बेटा नै काल बताई सै, मन्नै ना बेरा था। ठीक सै बेबे। घर में के चाल रहा है, कोई बतावै सै? खरड़ा काम हो गया ये तो। ये सारा कुणबा इकट्ठा कर लिया रिश्तेदार, ये बता दे के बात सै, के पूछना है? सारा कुणबा इकट्ठा हो गया ना? हाँ। सिर्फ हम एक बात पूछना चाहवां हां, यो बटेऊ काम पे क्यां तै कोनी जांदा? मेरी आसंग कोनी जी, ज्यां तै कोनी जांदा मैं तो। अरे जब आसंग ठीक भी तो हो जाया करे, कै दिन हो लिए तन्नै जाए, हफ्ता हो जा, 10 दिन हो जा, कितने महीने हो लिए नौकरी में ना जांदा तू? चौधरी साहब, 6 महीना हो, छोरा बीमार चाल रहा है अर आपकी जगह इसने दूसरा बंदा छोड़ रखा है। 10,000 उसने दे दे है अर 40,000 म्हारे घर नै आ जा है। अर थम जासूसी क्यां तै करो हो? हमनै भी बेरा पाट्टै है किसने कान भरे थारे। इसमें कान भरण वाली कौन सी बात होगी? पूछण का तो म्हारा हक सै, ज्यां तै पूछां हां। अरे बेरा भी पाटना चाहिए, म्हारा इसा कौन दुश्मन हो गया गाम में? बाबू डट जा, हमने बता तो दी। और बताओ के पूछना चाहो? पूछना या चाहवां हां, तेरे बाबू के सिर पै हाथ धर के कसम खा जा। यो अरे कौन सा मतलब सै भाई? मजाक बना दिया इनने रिश्तेदारी का भाई। नहीं, यो कौन सा मतलब मजाक है? कोनी, सीरियस बात सै यार। छोरी की जिंदगी का सवाल सै। ना तू लाग रहा है ना नौकरी, तो फिर के दिक्कत सै? खा जा कसम। हाँ सच्चा, धर दे तेरे बाबू के सिर पै हाथ। दिक्कत जी किम्मे कोनी, लेकिन मन्नै एक बात बताओ, थमने तो ब्याह दी, इब या म्हारी है, हम चाहे किस तरह रखां, लेकिन मेरी नौकरी खातर बाबू की कसम खुआने की के जरूरत है थमने? जरूरत सै, म्हारी छोरी की जिंदगी का सवाल भी सै इसमें। तो जिंदगी का सवाल भी थारी कोनी, म्हारी रिश्तेदारी म्हारी सै, तम तो भड़क ले रहे हो। भड़क क्यों कोन लेवां? अपनी छोरी का सुख नहीं देखां हम? सुख ना, दुख पा री है। एक बात बताओ ना, इस घर में मैं भी तो रहूं हूँ, रत्ती भर भी दुख कोनी, अर तेरी बेटी महारानी की ढाल रहवै है, पाणी का गिलास भी कोन ठाती, तो फिर दुख क्या चीज का हो गया? ए बेबे, तै चुप हो जा। अर बाबू, क्यां की कसम खुआण लाग रहे थे? कोर्ट में केस करां चाल के, दूध का दूध अर पाणी का पाणी आपे नै हो जाएगा। क्यां खातर बात बढ़ावण के लिए बैठे? रिश्तेदार, सच्ची बताऊं? बता दे। ना मानियो, कड़वी है, सच्चाई है। हाँ। मेरा भाई नौकरी तै हट लिया। ओए! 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 पकड़, पकड़, पकड़। मार देंगे जानता है। झूठ बोले। मन्नै ना इसी लुगाई की जरूरत, ना इसी रिश्तेदार की। अरे तुर्रे आले, बेशरम, तन्नै शर्म नहीं आई? झूठा रिश्ता बनाया तन्नै म्हारे गैल। चौधरी साहब, हमने यो झूठा रिश्ता ना बनाया, हम खुद ए धोखा में फंस रहे हाँ। किसे ने झूठे कागज बनवा के न अर छोरा नौकरी लगवा दिया। म्हारी बेइज्जती ना करो जी, हम बहुत शर्मिंदा हो रहे हाँ। मौसी, बेइज्जती होई कड़े है, इब तो करांगे। अरे यो तुर्रा आला के कह था, ब्याह में के दोगे? जितना दिया है ना, उसका डबल लेवांगे। अर गाम में करांगे पंचायत, उड़े थारे मुंह में गोबर देंगे। अर छोरी ने दुआवांगे तलाक। अर जो लग गया है ना ब्याह में खर्चा, उसका डबल लेवांगे। अर इसने कहा करे बेइज्जती। डिम्पल, थोड़ा शांत हो जा भाई, गलती ना तो थारी अर ना इनकी। म्हारा कसूर के है? आगले धोखेबाज लिकड़े। अर नू कहा करे, बेटी का सुखी संसार वो ही होवै है, घर परिवार बढ़िया मिल ज्या। इसने तो भूखी मरण कोन देवै यो। अर बाकी भाई, नौकरी तो किस्मतां का खेल होया करे है। आज लाग रहा है, तड़कै हट जांदा तो के कर लियो रे। अर करम में होगी तो नौकरी तो पाछे भी लाग सके है। आज नौकरी हट रहा है, भगवान ने चाही तो तड़के फेर लाग जाएगा। अर या तलाक आली कौन सी बात है? क्यों बालकां की जिंदगी खराब करे है भाई? थोड़ा दिमाग तो सोचो। मनीता, तू अपने ज्ञान ने अपने धोरे राख। अर बाबू, मन्ने कोनी रहना यहाँ एक तलाक भी। इब चाहे यू डीसी लाग जा, इब मन्ने इससे कोई मतलब कोनी है। मैं यहाँ दुखी हूँ बस। ए छोरी, तने छोड़ा कौन है? और बात सुन लो, कोर्ट में आज तड़का माणस और माणस के बीच इकट्ठे होगी, उड़े फैसला होगा। दूध का दूध, पानी का पानी उड़े छनेगा। किम बात ना मान जाओ। और यहाँ मानना ना मानना, मानण जोगे छोड़े कोनी थाम इने। अगर एक बार साच बता देंदे ना, तो या नौबत कोनी आवर। और छोरी ने फैसला ले लिया, हम उसका साथ सां। भाई, साच भी देख्या जावे, और जब यो थारी इज्जत ही कोनी कर सकदा, फिर यो काहे का रिश्तेदार बन गया? इज्जत है, तेरे भाइयां ने घणी कर दी इसके ऊपर हाथ ठा के ने। तो क्या करे? झूठ कोनी बोली। बोल के तम रिश्ता करो हो। ना मानते, चल। जब मैं नू कहण लाग रही भाई, हमने कोनी बेरा था। ठीक, चल। हाँ, देख ली थारी रिश्तेदारी, ले ली राम राम। चौधरी साहब। और इस चौधरी साहब, सुन ली, चल, चल आगे। बाबू, जो आदमी किसी की मजबूरी, किसी की भावना ही नहीं समझ सकता। तन्ने काट्या यो रोग है। ना आराम तै सुलझा भी लेंदे, वहाँ पड़ना जरूरी था। अच्छा, उसने तेरे पै हाथ ठा दिया अर मैं बैठा देखी जाऊँ आड़े? भाई, थोड़ी बहुत अपने में कमी भी होगी किमे, कोई बात कोनी। अरे भाई, थम सारे भले बन गए, थमने मैं ही पकड़्या। एक बार छोड़ देंदे, आड़े बता देंदा मैं किसकी कमी है किसकी नहीं। नौकरी तो छुट ए गई, एक मुकदमा और भुगत लेंदा। जा, घणी आगी सै, इसने तो घर का नाश कर राख्या, कुकर सुलटू इसतै। चौड़ी छाती करके चालै सै, अर मैं न्यू कहूँ डट जा। कोर्ट ने जो फैसला लिया, थारे समझ में कोन्या आया के? चाहे एक बै कहो, चाहे लाख बै, छोरी नै घालूं कोन्या। मौसा, कोर्ट के फैसले अलग सै, अर घर में जो बैठ के फैसला हो जा ना, वो अलग सै। हमने घर आले करके देख राखे हैं, अर ना हम करदे, हमने कोई जरूरत कोनी घर आले फैसले की। इब तो जेल में बाप पिटोगे। के फायदा है इन बातां में जी, दोनों घर उजड़े हैं। मौसा, दोनों कोनी, म्हारा तो उजड़ लिया, म्हारी छोरी की जिंदगी खराब होगी। हमने उसका सौदा चाहिए, वो सलूशन काढना हमने। सलूशन यो, हम गलती हाथ जोड़ के मानां, कोई बात नहीं। हाथ जोड़न तै म्हारी छोरी की जिंदगी जो खराब होई सै ना, वो वापिस कोनी आवे। और जो रुपया ठा के हमने लगाया, वो म्हारा उल्टा कोनी आवे। बस। तो खराब तो जिद हो रे भाई, हम नाटदे हों कि म्हारे छोरे में और कमी हो, अक वो गैर चाल रहा है, खराब क्यां तै होगी जिंदगी, हम ले जाण रहे रे। गैर चालण आली कोई बात ए कोनी, बात तो नौकरी की है ना। थम क्यों बावली बात कर रहे हो? थम लाग रहे सो के नौकरी? मैं भी तो रह रही हूँ इस घर में, घर बसा के नै। घणी सरपंच कोनी पाकै तू? इसमें सरपंच आली कौन सी बात होगी? थम तीनों बाबू बेटे एक से हो रहे। नू देख्या करो, बड़ा माणस है वो भी, पां ठा के अपणे घर नै आया है, क्यों छोरी का घर उजाड़न लाग रहे हो? नौकरी तो छुट्टी है, अगले का काम धंधा बढ़िया है, खेती रही, दाव दोनों बाबू बेटे कमान लाग रहे, और नौकरी छोड़ दी तो के और किमे काम करेगा नहीं के? चुप कोनी होगे, हैं? चलाऊं तेरी जबान कैंची की ढाल। रिश्तेदार, डट जा, छो मना, बैठ जा। बैठ जा। सही कहण लाग रहा है यो। अर जै तुमने बात खत्म करनी है ना, ब्याह में लागे थे म्हारे 5 लाख रुपये, उसका लेवांगे डबल और अपना पैंडा छुड़वा लो। रो, मुंह कानी के देखे है? 10 लाख रुपया जुगाड़ करो और काटा मार दिया रिश्तेदारी के लाल पेन तै। चल, चल, चल आगै नै। चलो, अक और बेइज्जती करवानी है? अच्छा बाबू, कोनी माननी। मान लिया हम। बेइज्जती उसकी होया करे जिसको शर्म हो। थोड़ी बहुत है। गंदे आदमी सै। चाय बना ले जाके। के देखण लाग रही तू? मैं तो न्यू कहती। तू घणी ना कह किमे, ठीक सै ना? भीतर जाके चा चढ़ा दे, निकलवा दूंगा तने। इना छो तेरा उतरेगा। बन रही लाट साहब बनी, हम जाणे मर गए। थम नू सोचदे होगे, भाई यो क्यां तै आ गया? मैं थमने बताण आया हूँ, इब ती जो वीडियो थमने देखी ना, या थी नए जमाने की। पुराना जमाना में अपणा काकी ताई किस तरह रहा करदी, किस तरह अपना जीवन व्यतीत होया करदा, आगे देखो थम। हाय, तन्नै शर्म नहीं आंदी, हैं? मुंह पाड़े बैठी आड़ै, गाल में कानी जानी है, दिखै कोनी? क्यों म्हारी बेइज्जती करवा रखी तन्नै? माँ, कोई कोनी था, फिर गोसे घालूं थी तो। तो गोसे घालै थी तो मुंह तो ढक सकै सै। गलती होगी माँ, आज पाछै कोनी करूँ। ना, यो भैंसा मुंह लाले राख्या करी, शर्म लिहाज तो सै ए कोनी तेरे। तन्नै न्यू है ना बेरा, बड्डा छोटा भी साड़ै। होगी माँ गलती, कहन लाग रही, आज पाछै कोनी उघाड़ूं, कद्दे भी कोनी उघाड़ूं। सारी बार न्यू करे सै तू, और कई बार समझा ली है मन्नै, गाले ना छाड़ दे ही। ठा भी ना। जी लिकड़ै सै इसका, जमा हूर की परी बन रही सै। अक मुंह उघाड़े बिना किसे नै दिखदी ए ना, या बहू सै किसे की। के मैं नू देख लिया करे, गाल के आणिए जाणिए आदमी सै। अरे देख, क्यूकर चून खंडाण लाग रह्या सै। अकल सै के ना तन्नै किमे? माँ, के है? खेत में कोनी जाणा? ना, मैं खेत में कोनी जाऊँ। अरे जाणा सै तन्नै, हम कहण लाग रहे रे, तन्नै देखण ए आवांगे। तो फेर खेत में क्यों जाणा भाई थम? मैं तो आड़े रहूंगा। अरे जै तो खांदा वहाँ के दिखावांगे तन्नै तेरी मूर्ति। क्यों, क्यों रहा है? तू सही सै बेटा, जमा सुथरा भी सै। मेरी और देख, भूरा भी हो गया। मेरी बात सुन, तन्नै ब्याह करवाणा है ना? हाँ। तो तू खेत में चला जा, वा जिम्मेवारी म्हारी है, हम आपां कह देंगे इनके। पक्का ना भाई? पक्का, जा। हाँ बेटा। फिर मैं किस टाइम आऊँ? तू आइए। शाम भाई 9 बजे। मैं काल आ जाऊँ तो? हम कहां हां ना, उतना कर ले। चाल ना, बळद आगे बढ़े है। नहीं तो भूखा मरेगा फिर, रोटी राटी भी खाणी सै। 9 बजे आ जाइए, जा। Our new करिए, दो रोटी अर वो प्याज सै ना, चालण में बांध लीजिए। ठीक सै? हाँ, जा। अरे वो तड़के आली धरी सै, वो ले जाइए। आप ले जाएगा माया। और के, देखिए, सारा चून खंडा दिया। दे खंडा दिया इसने। बावल तो नहीं इसने। वो दरिये ने जिक्रा करया था जी, वो तो चल्या गया गाम, म्हारा आण का सूत बैठ गया। आपका नाम पूछते पूछते आ गए। और म्हारी छोरी सुहासण हो रही है जी, तो ले लो रिश्ता। हम कड़ै नाटां जी रिश्ते नै, अर दरिया मेरे ती बतावै था के थाम आणे हो आज। तो एक बार छोरे नै बुलाया जरूर जी, देख ल्यां रे, न्यू फिर आगे बात बढ़ जे रे। छोरे नै कड़ै फुर्सत सै जी, तड़के जा है खेत में 4 बजे, वो तो 9 बजे आवैगा। म्हारा तो छोरा कमाऊ ए बहुत करड़ा है। माँ, के बात होगी, जब बुला ल्यांगे उसनै जाके ना, अगले देखण आ रहे हैं। अरे कोनी आवै वो, मेरे ती नाट के गया था। न्यू बोल्या बाबू, 5 किल्ले बाड़ी के हालने हैं और मैं सांझ नै आऊंगा। तो काल हाल लेगा बाबू, अगले देखण आ रहे थे। रहण दो जी, हो रहा है देखणा। दरिये नै म्हारा पेटा भर राख्या है, अर थारे तै मिल लिए, थारे खानदान का बेरा पाट गया। इब तो अपणा सुथरा सा दिन देख के धर द्यांगे। चलो जी, बहुत बढ़िया। माँ, अड़ै सूनी होई बैठी, राबड़ी गिलास ल्या दे, गर्मी का टेम सै। ल्याऊं सूं बेटा। ना जी, राबड़ी रूबड़ी कोनी पीवां, इब तो रिश्ता जुड़ गया है। Our new कहा करें, छोरी के घर का तो पाणी भी कोनी पीवां। फिर भी न्यू करूँ तो मैं पड़ोसी आला ल्या दूँ जी। ना जी, ना। ना, ना, कोई बात क्या था? चल ला बस। बनवा ल्याओगा? ना, ना, वार हो जाएगी जी। अच्छा जी। फिर आवांगे, राम राम। लंबा सफर सै अर पायां जाणा है। हाँ, ठीक सै, ठीक सै, ठीक सै। ठीक है जी, राम राम। अच्छा, राम राम जी, राम राम। एक बात सै माँ, तन्ने सही गंडा बांध दिया। और? खेत में भेज दिया फराटा, उन्नै दो तै तीन का बेरा कोनी। हैं यार, कमाऊ बना दिया 1 मिनट में। ठीक सै बेटा, के रखे बूझ के खड़े हो जां यार। ठीक सै, आ जाओ। ले बेटा, न्याल हो गए, कितना बढ़िया परिवार मिल गया छोरी खातर। हाँ बाबू, सही कहे है। और एक बात और बताऊं, कमाऊ भी पूरा है और जमींदारा मोटा करे हैं। अरे जमींदारा तो आपां भी करे हैं, पर हाली केसलिया बताया है। हाँ बाबू, हाली न्यू कहे हैं, 3 किल्ले पर सूत बांध के सीधा खुड काट दे हैं। बाबू, इब ये चणे काट के आन्ने दो आन्ने का जुगाड़ हो जाएगा और बेबे के हाथ पीले करण की तैयारी कर लो। अरे, तन्नै लाण की तावळ लाग रही, तेरा बळद तै घाटे में ना चालता, कद तू कढ़वाओगा, कद मंडी में गेर के आओगा, कद पैसे लेके आओगा। तो बाबू, मैं बरसा लूंगा, भाई गिरडी नै चला लेगा। हाँ, ठीक सै, मैं चला दूंगा गिरडी नै। हाँ, बोल, तेरा के रह गया बाड़ै, हैं? मैं तो न्यू कहती सै ना, घर परिवार किसा है, छोरा किसा है? भाई, छोरे की अर घर परिवार की पूछै है, न्यू कह किसाक सै। बाबू जो देख्या अर हाँ करया नै, जबान की इज्जत होया करे। आई समझ में? मैं तो बस न्यू ही बूझे थी। बाबू, पूछै ही तो है भाभी। ए बेटी, सब काम ठीक सै। सुणा छोरा। डिगले भीतरां नै किमे चाय पाणी बणा दे। बाबू, आपां नै देख्या हाथ कोनी अर तन्नै सुणा बता दिया। अरे भाभी का गुलाम, बाबू जो देख्या नै कह्या, फाइनल होया करे, तन्नै न्यू बेरा है, धंधे सिर लाग रह्या, काम करे अगला, यो ही सुणा होया करे, कर्म करया करे सुणे। ठीक सै भाई। ठीक सै भाई। ये थोड़ी बहुत अक्कल इसनै नहीं दे दे तू। ए बाबू राम जिस टाइम मांडा था, उस टाइम बेरा नी क्यां बड़ रह्या था यो। कितना अक्कल आवती इस तरह नै। ससुरा। परां नै, के सुणी थी परां नै? कुछ ना भाभी, मैं तो बस न्यू ही देखूं थी के बात करे हैं। मेरी बात सुण, माणसां की बात ना सुण्या करे, ठीक सै? छोरी की जात हो गई ना। फिर भाभी, के हो गया अगर जो सुण ली तो? होया तो कुछ भी ना, मन्नै भी सारा बेरा है, तू न्यू ही सुणे थी, के चाल रहा है उनका, है ना? कुछ ना है, बढ़िया देख्या है छोरा, परिवार भी खूब बढ़िया है। पर मेरी एक बात याद राखिए, जो अपणा काम यहाँ सीख्या है ना, वो ए तन्नै तेरे सासरा में जाके करणा है। कदे उलाहणे का काम ना करिए। और ये जो आज तन्नै कर रही है ना, छोरी की जात, तो तू चली गई उनकी बात सुणन, ब्याह पीछे कदे चली ना जाइए, न्यू माणस बात करते हों तो। ठीक है भाभी। हाँ, जा इब काम कर ले। सुणो के। हाँ, बोल। मन्नै किमे बात करनी थी। तो किमे कहेगी जिब्बे सुणूंगा। मैं न्यू कहूँ, फर्राटा का रिश्ता तो कर दिया। हाँ। यो बेचारा खुद का ही ख्याल कोनी राख पांदा, तो उस आण आली का क्यूकर राखेगा? फिर बोलिए, मेरे मुंह करिए रे, फिर बोले। घणी जीभ निकलेगी तेरी, हैं? टप टप बोलण लाग रही। जे हम अपणे भाई का घर बसाणा चाहवां हां, तै उजाड़ना चाह सै, उजाड़ना चाह सै। मैं उजाड़न की कोनी कहंदी, मन्नै तो न्यू ए कहा कि वो खुद का भी ध्यान कोनी रख सकता, तो वो उसका के रखेगा? खड़ी है ये, तै के मोल की ले रखी है, अक भाज के आ रही है, तू रख ली उसका ध्यान। क्या हो रहा है रे? क्या हो रहा है? इसका जी तो चाहे पांच चार धर दूं। के मैं बात भी होगी? मेरा के कह है? न्यू कह फराटन क्यों ब्याह हो? इसने न्यू रख दे, न्यू हांडेगा, वो तो बावला है। इसको और मार दे ना दो चार फेरे, शर्म कोनी आंदी इसने। आए, ए बेशरम है, उसका ढूंढ कोनी बसने देखे, भोला ढोला का उसका। ना माँ, मेरा कहने का मतलब वो कोन था। और क्या मतलब था तेरा? हाँ? इसका मार दो एक मार, मार इसका। मारे के, इसने तो शर्म ए कोनी आंदी। उड़ै लुगाई आगे भी कंधी हांडे जा सै, कंधी हांडे जा सै यार। डरता है कोनी। गलती होगी, पाँव पकड़ूं। कर लो। चल इधर ले, इधर ले। कर ले ना, परे ना। वास कर देना, मतलब कि एक, ते कोई मतलब है कोनी, ना टांग ना पुंजड़ है। किसा बुआ सा लिया सै? के करूं मैं? ये अकल कोनी इसने। तो मैं के करूं इबे? दबड़ का तो दी, सासू ने गोली मारूं सुसरी का। तू कद जागा खेत में, चाल कने, के टाइम हो रहा सै? जाऊंगा तो इबे। अड़े लगे रही है। कोनी लगे रहूं। जा सूं मामा, जा सूं। थोड़ी नींद सरक ले ना, मेरे मां बड़ के बैठी। ले न, तू तो आप जमाए जले जा मेरे पे। भात नोंदण कद जागी, गुड़ की भेली ले दूं। चली जांगी, के तावळ लाग रही है, इब्बे घणे दिन पड़े सैं। तू भी न्यू सोचे जा है, अक या घर तै कद लिकड़े। तो काम करणा है करणा। चली जांगी फिर, कह दी मैंने तेरे तै। वाह, बहू बोल है। हाँ, बोले, गूंगी। फिर ल्या दे, आड़ै के गूंगे इशारे करे सै, के टाइम हो रहा सै? के कह, परे नै जाके सुण लेंदी। के आके सुण ल्यूं, न्यू कह शराबड़ी ल्या दूं। फिर कह दे, ल्या देगी। कह तो दिया, ल्या देगी। और के तख्ती पर लिख के दूं इसने? घणी बोली ना, कड़ में मोगरा होगा। सारा दिन आड़े बैठी रहे, काम करवा दे बहू गेली। करवा दूंगी तो, सारे दिन लगी है ना रहूं सूं उसको। हाँ, कुकर काढ़े फिर। ना, जाऊं। मार करूंगा मेरी सासू की ने। के करो हो? दूध काढूं हूँ। दिखदा कोनी, पाणी घालण लाग रहा रे। अच्छा, एक बात बताओ, वो जेठ जिठानी चले गए ब्याह में, आपां क्यों नहीं गए? अच्छा, जाण दे, उरे डांगरां नै कौन संभालेगा अर खेतां नै कौन संभालेगा? तेरे के दिक्कत सै? मन्ने तो थम कति भोले लागो हो। वे मालिक की तरियां हांडे जावे, अर थम नौकर की तरियां काम करे जाओ। तू क्यों बिना बात न मास्टरनी बन रही है? उरे कोई नौकर नाकर कोनी, मेरा घर है। तन्ने कोनी बेरा बेटा इसकी बातां का। के कहण लाग रही है? खड़ी हो एक बार, खड़ी हो, खड़ी हो। उरे नै, उरे नै। इस छोरा ने जमाए बावला मान रही है के तू, हैं? माँ। क्या तै घर पाड़ा है तू? ना माँ, ना। गलती होगी माँ। बनाऊं के तन्ने घर की मालकणी? ना माँ। ना, बना दूं। तेरा जेठ हो गया। आ, माँ। देखी कोनी इसी, आड़े सिखावे सै के ना मेरा छोरा ने। रोई जा बैठी बैठी। ये दिखा डोगा, गेट में चढ़ा दूंगी। कदे राजी हो रही हो? खड़ी हो तै, ना तोड़ दूंगी इन गोड्डा ने। चल। सिखावे सै छोरा ने या। आए किसा कै गई थी तू? उनका सुनहरी कै गई हो गीता में। ए बेबे, हाँ। मेरा पको जाया गया ना। के बात होगी? ये गोडे दुखे हैं जमा, सरक्या ना जांदा। मैं अच्छा। कोई ना, और जाना था तन्ने। ना। सिड़ी सुखी हो, बूढ़ सुहागण हो तो तेरा कमाऊ जीमता रहे, तेरे बेटे नौकरी पर लग गए। हाँ, और तेरी खूब खुशामद करे, तेरे पाँव भी दाबे। हाँ, ठीक सब। थारा जोड़ा पे बाहर तारा। भगवान सुख शांति दे थामने बेटा। बस। राम जोड़ी बनाए रखा थारी। हाँ। आए मुंह तो देख ले फिर बहू का, वो आशीर्वाद दे दिया किसी का। दिखाइए बेटी, ओए होए, बहुत तो चाला पाट रहा है वो माता जी जी। हाँ। सै के छोरा का लायक? और घणी सुथरी सै। ठीक सै। हाँ, और कमाऊ, बहुत कमावेगी। और जीजी? चाह बना ले बेटी थोड़ी सी ये। भाई, कौन पाठी ओड़ चिट्ठी आई थी, तेरी बुआ का जेठ गुजर गया। अर या चिट्ठी लेट पहुंची, दिन बाड़ी सारे हो लिए। तो बाबू एक काम करिए, एक बार जा आइए खड़ा खड़ा क्यां सै। चल देख लूंगा बेटा। हाँ, गोडा मोड़न तो जाना पड़ेगा। बाबू। आ गई है? राम राम बाबू। और ठीक सै बेटा? हाँ। घर परिवार है? सब बढ़िया बाबू। अरे तेरे सासू ससुर है रे? राम राम बाबू। ठीक सै। ठीक सै। जा। चाय बना दे थोड़ी बढ़िया ही। के ज्ञान था तेरे मौसे का? ठीक सै ना? के बिगड़ा था उसका? अच्छा तो सवेरे पहले तीन मग्गे लासी के पी ले है और शाम ने खिचड़ी बनवा के उसमें दो घी की चम्मच मारे। हाँ, या बात तो ठीक सै बेटा, खान पान तगड़ा हो ना, जब बे देही चाले सै। बाबू, वो मेरे लिए मौसी ध्यान राखे है, दोनों टाइम दे बढ़िया खाण ने और देसी खाना है। और जा, तू कर ले आराम, थक गया होगा। ठीक सै भाई। पानी चाल गया है ना, यो अपना साधन बेरा नी कद चालेंगे बाबू। वो रामलालिया तांगा चला रहा था ना, वो ही बढ़िया था। उसका मरे पाछे साला टिंगरा काम में कोनी करके देवे। रजनी, तेरे सासरा की बता दे किमी। के बताऊं भाभी, सब ठीक है वहाँ तो, लेकिन बस वो ही भोला सा है, किमे कुछ बेरा ही कोनी घाट बाध का। अच्छा? के बात, कति जमा भोला है के? जमा ही भोला है, और समझाने की कोशिश भी करी है ना मैंने, फिर वो मेरी सासू मेरे डोगे मारे हैं। अच्छा? कोई ना, वो भोला है, तन्ने तो ज्ञान है सब क्यां का। वा तो है भाभी, पर फिर उसने भी तो पता होना चाहिए ना किसी बात का। बताऊं, धणी बीरा मां तै एक जणा तेज हो, समझ हो, तो घर गृहस्थी चाल जाया करे। और रही बात तेरी सासू के डोगे की, सासू तो न्यू ही मारया करे। तेरी माँ ना मार दिया करती मेरे, पर सामी ना बोलिए। ठीक सै ना, सामी बोल दे, उलाहना का काम हो जाएगा। ठीक सै भाभी, मैं ध्यान रखूंगी। और देख, सिर किसा कर रख्या है, तेरी जिठानी पे घलवा लिया कर तेल ताल। ना भाभी, मन्ने डर लागे है। ना, कह दिया कर, न्यू बोले, "जीजी, मैं तेरे घाल दूंगी सिर में, और तू अपना घलवा लिया कर।" ना भाभी, न्यू ये ठीक है बस। ठीक सै, मेरे धोरै आओ जब मैं घाल दूंगी बस। आ लिए। हाँ, ये के करण लाग रही तू? इन बर्तनां एक लागी रही, पानी लेके कुएं पर तै? हाँ, पानी लाई, पूरी दो टोकनी पानी लेके आई हूँ। दो टोकनी ठह गई आज? और? ना तो भीड़ी लागी पा करे। जद तो कहूँ हूँ। यो फायदा तो मेरा किस बात का है? किस बात? शाम नू ओसरा गिरया हो ना, जिद पानी ठा हो सवेरे दो टोकनी। ना, आज तावली चली गई थी, रजनी आ रही थी ना। अच्छा। जा करके हाँ। जब ले आए। अच्छा, नू कह थी मैं तमने। हाँ। रजनी किमे बतावै थी मन्ने। के बतावै थी? नू कह थी, तम फिर छो में ना आइयो। अरे मैं छो में क्या खातर आऊँ? छोरी के बेरा पाछी बात बता दियो। ना, वा नू कह थी, बटेऊ तो किमे घणा भोला है। कित्ते भोला लागे तन्ने वो? अपना काम तै काम राखे, सारा जमींदारा संभाले एकला। वा बात तो ठीक सै, पर मैं या ना कह रही, मैं तो या कहूँ हूँ थमने, वो बटेऊ ना घटी बधी का कोनी बेरा। घटी बधी का कोनी बेरा? अरे नालायक की बच्ची, अपना पूरा कुणबा में कोनी सा बटेऊ। और बात सुन, छोरी ने सिखाने की जरूरत नहीं है। अगर मन्ने उड़ै तै उलाहना आ गया ना, पहले तन्ने समारूंगा और फिर उस छोरी के धरूंगा कान तले। समझ गई ना? छोरी तै तो मैंने किमे ना कही। मन्ने बेरा सै तू कहो कोनी, सिखाण लाग रही रे। जिस तरह माँ बन के रहा करे ना, उस तरह रख उसने। आई समझ में? घणी भाभी बनने की कोशिश ना करे। मेरे मुंह कानी के देखण लाग रही है? चल, पानी घाल दे, नहाऊंगा मैं। सारा दिन हो लिया माटी गेल्यां माटी होए ने। छेड़ दी, आजा। आ जाई बे। आ रही हूँ। राम राम जी। आज जो हमने वीडियो दिखाई है ना, इसमें नया जमाना और पुराना जमाना दोनों दिखाए हैं। देख, पहली जो अपने बुजुर्ग होया करदे ना, और जो इस तरह मान ले चाची ताई होया करदी, वो पिट लिया करदी, छित लिया करदी, लेकिन घर छोड़ के भाज्या कोनी करदी, ना कोर्ट में केस चल्या करदे, ना तलाक होया करदे। के गृहस्थी जीवन वो ठीक था। लेकिन एक दौर दिखाया है नया जमाना, उसमें के है, मान ले किमे भी तू तू मैं मैं हो जाए है, डायल 112 फोन करे हैं, और सरकारी बन जा, हुन आंदी पुलिस वाले छेते हैं, और भी लफड़ा हो जाए है, घर न चली जाए तो तलाक हो जाए है। तो हमने कमेंट करके न्यू बताइयो कि जमाना नया सही है या पुराना ठीक था। बाकी भाई, म्हारी कोशिश थी और थम कामयाब करो। जय हरियाणा, जय हरियाणवी।